दोस्तों अॼु तव्हांखे सिंध जे माया नाज़ ऐं लेजेंड अदाकार साईं निसार शाह जे बारे में ॿुधाईंदासीं, जेको असांजे टीवी चैनलनि जो ऐं जेके टेली फिल्मनि जो तमामु वॾो अदाकार आहे, वॾे पाए जो अदाकार आहे ऐं संदसि अदाकारी जे करे अक्सर जेके ड्रामा ऐं फिल्मूं जेके मक़बूल थियनि थियूं ऐं अवाम तमामु घणो चाहे थी उनखे। दोस्तों साईं अदाकारी जी जेका शुरूआति जेका 1986 खां कई। साईं जी जेका रिहाइश असल में खैरपुर नाथन शाह जी आहे ऐं संदसि ॻोठ जो नालो ख़बराणी आहे। संदसि ड्रामा जेके तमामु घणा मक़बूल थिया। साईं निसार शाह जे मशहूरु ड्रामनि में ज़हर ज़िंदगी, केटीअनि ते, रिवाज, पत्थर दुनिया, पत्थर दिल, ग़ुलाम हुसैन, पंहिंजा परावा, दोलाब, ज़ख़्मी शेर, दरवेश, अकबर ख़ान, इहे साईं जा माना जेके तमामु मशहूरु जेके माना सीरियल हुयूं। दर्दन जो देस, विकोड़ियल वजूद, इन्हनि में तमामु साईं भली अदाकारी कई ऐं ख़ासि तौर ते ज़हर ज़िंदगी जेको ड्रामो उहो तमामु टॉप जो ड्रामो ऐं आवाम जेको आहे हुनजो हिकु हिकु जेको किरदारु अॼु ताईं यादि करे वेठी आहे। साईं जो जेको नओं सीरियल आहे दोलाब, उहो बि तमामु मक़बूल तरीन आहे। त साईं जंहिं में बि अदाकारी कई, जिथे बि अदाकारी कई, जंहिं बि चैनल ते अदाकारी कई, पोइ KTN हुजे या सिंध TV, माना पंहिंजी धूम मचाए छॾी ऐं साईं जा चाहींदड़ अॼु बि माना साईं जा जेके क्लिप आहिनि उहे रखियो वेठा आहिनि पाण वटि। ख़ासि तौर ते जेको आहे आचर जेको धाड़ियल जो आचर, माना आचर वारो किरदारु जेको ज़हर ज़िंदगी में अदा कई, त उन सां साईं जी मक़बूलियत थी वई ऐं उनखे यादि था कनि। दोस्तों कंहिंखे ख़बर हुई त सैयद ऐं सादात घराणे सां तालुक़ु रखंदड़ फ़ुकरा हस्ती जेका आहे साईं निसार शाह अॻिते हली को अदाकार थींदो ऐं सिंध जो माया नाज़ जेको आहे एक्टर थींदो ऐं सिंधी फिल्मनि जो हीरो थींदो। माना सम्झो हाणे हुनजो किरदारु त विलन वारो आहे, पर हुनखे आवाम जी जेका पज़ीर आई आहे हुनखे हीरो थी सॾे। दोस्तों हुन घणनि ई फिल्मनि में, टेली फिल्मनि में कमु कयो, तक़रीबन 150 खां वधीक फिल्मनि में कमु कयो ऐं केतिरनि ई ड्रामनि में अदाकारी कई। साईं निसार शाह जे कैरियर जो आगाज़ जेको आहे 1986 में थियो। हाणे हिन जे कैरियर जो आगाज़ माना कुझु हिन तरीक़े सां थियो त संदसि दोस्त हो हिकिड़ो उस्ताद मुमताज़ जरवार। हाणे हू उस्ताद मुमताज़ जरवार जेको उहो जेको स्टेज ड्रामा कंदो खैरपुर नाथन शाह में। हाणे जेका साईं निसार शाह सां माना हुनजी संगत हूंदी हुई, पोइ शाम जो जॾहिं गॾु वेहंदा कचहरी थींदी त पोइ हिक ॿिए सां हाल अहिवाल ओरींदा त बाबा अॼु छा थियो, अॼु कीअं थियो, अॼु मूं अदाकारी कीअं कई। त माना ईअं थींदियूं कचहरियूं। त पोइ साईं खे शौक़ु कोन हो माना अदाकारी जो ऐं हिन जो माना हिन फील्ड में अदाकारी जो को बि शौक़ु कोन हो साईं खे। पोइ हिकिड़े ॾींहुं छा थियो जो जेको उस्ताद मुमताज़ जरवार साईं निसार शाह खे चयो त हल त भला हलूं, अॼु मुंहिंजे ड्रामे जी जेका रिहर्सल आहे, ग्रांड रिहर्सल आहे, पोइ हलूं था। हाणे साईं ॿई विया स्टेज ड्रामे ते। हाणे साईं निसार शाह माना पासे में वेही रहियो। हाणे थोरी देरि खां पोइ साईं निसार शाह चयो त मां ॿुधां पियो त माना जेको डायरेक्टर जेको उहो माना उस्ताद मूं वारे दोस्त खे माना धड़का पियो ॾिए। मूंखे सम्झ में ईअं आयो। पोइ जॾहिं उस्ताद जरवार मुमताज़ जरवार सां गॾिजी साईं निसार शाह आयो वापसि, त मुमताज़ जरवार खे साईं निसार शाह चयो त बाबा ॾे ख़बर, भला प्रोड्यूसर तोखे धड़का छो पियो ॾिए। हुन चयो यार ॻाल्हि ईअं आहे जो हिन ड्रामे में मूं पंहिंजे सोट जो जेको वाइदो कयो ऐं हुनखे हिकिड़ो किरदारु ॾियारियो। हाणे उहो अचे ई कोन पियो। हाणे प्रोड्यूसर मूंखे चए पियो त बाबा आहे किथे। त पोइ चए त हल भला हुनखे सॾे अचूं, वठी अचूं। हाणे उहो खैरपुर नाथन शाह में माना हुनजो जेको घरु हुजे उहो जेको हुजे हुन खां थोरो अॻु में हुजे, अॻियां हुजे, साईं निसार शाह जे घर खां अॻियां हुजे। पोइ निसार शाह चयो त मां वञा थो घरु। हुन चयो त बाबा अगरि ॻाल्हि ॿुध, मुंहिंजो सोट अगरि अदाकारी न कंदो त पोइ मां तोखे वठी हलंदुसि अदाकारी लाइ। निसार शाह चयो त हुनखे शौक़ु कोन हो, पर हुन में दोस्ती में संगत में माना हामी भरी चए अगरि बाबा तुंहिंजो सोट न हले त मां तोसां गॾिजी हलंदुसि। हाणे ईअं इन जी एंट्री थी। हाणे इहो पहिरियों माना संदसि स्टेज ड्रामो हो, इहो 1986 में थियो। हाणे हिन जो बि माना वॾो किरदारु हो। हाणे जो किरदारु इहो त माना
जेको साईं निसार शाह खे ॿ पन्ना ॾिनो चए बाबा ॻाल्हि ॿुध, हीअ जेको रोल आहे, हीअ जेके जुमिला आहे, हीअ अदाकार चवंदो, हिन खां पोइ हीअ जेके जुमिला आहिनि इहे तोखे चवणा आहिनि। पोइ साईं आख़िर में माना हिकिड़ी माना हुनजो किरदारु हो त बाबा हिकिड़ी ज़हर जी माना शीशी हूंदी आहे त बाबा इहो तोखे ज़हर हिन पीतो आहे, हाणे इहो चवंदो आहे। हाणे साईं ॿुधाए पियो त बाबा माना जॾहिं मां स्टेज ते वियुमि त माना उहा शीशी त हुजे ई कान, उहा का पन्नी हुजे, कली हुजे। जॾहिं मां ॾिठो त माना अदाकारी जॾहिं पंहिंजी कई त माना हिन त बाबा ज़हर पीतो आहे। जॾहिं मां हुनखे माना कली खे उथायो त कली वई उॾामी त माण्हू सभु खिलनि पिया। हाणे हितां खां शुरूआति थी साईं जी कैरेक्टर जी। साईं निसार शाह हिकु तमामु सादी तबियत जो माण्हू ऐं तमामु यारवेस ऐं प्यारो माण्हू आहे। हर कंहिंसां माना हुस्न सलूक करण वारो, सुठी माना ख़ुशामद सां माना दोस्तनि सां मिलण वारो, दोस्तनि सां माना महिमान नवाज़ ऐं हर कंहिंसां माना खिली खिकारण वारो माण्हू, पंहिंजा ग़म लिकाए करे माना माण्हुनि खे जेको आहे तफ़री मुहैया करण वारो। हाणे साईं निसार शाह ॿुधाए पियो त बाबा मुंहिंजो जेको इहो ज़रियो जेको आहे यादाकारी, इहो ज़रियो मुआश न आहे। मां अदाकारी जेको आहे कमाइण लाइ न कंदो आहियां। अल्हम्दुलिल्लाह मूं वटि अलाह जो सभु कुझु आहे, बसि हीअ अदाकारी हिकिड़ो शौक़ु आहे मुंहिंजो बसि। पोइ जॾहिं को सुठो ड्रामो मिलंदो आहे, सुठो करेक्टर मिलंदो आहे त अदाकारी कंदो आहे, ऐं जॾहिं न मिलंदो आहे त पोइ सालनि जा साल बि न कंदो आहियां। इहो साईं निसार शाह आहे। साईं निसार शाह जेको आहे 150 खां वधीक टेली फिल्मूं कयूं, जंहिंमें पंहिंजे अदाकारी जा जोहर ॾेखारियईं। ऐं साईं जा अक्सर जेके किरदार माना धाड़ेलनि सां माना घणो हूंदा, माना धाड़ेल माना ऐं हिकिड़ो माना दहशत वारो टाइप वारो जेको माण्हू, ऐं तबियत में तमामु साईं सादड़ो ऐं हसास माण्हू। साईं जे जेका माना जेका मक़बूल जेके किरदार उन्हनि में ड्रामनि में जेको आहे, उन्हनि ड्रामनि जा नाला आहिनि विकोड़ियल वजूद, कंडनि जी सेज, पंहिंजा परावा। साईं जो हिकिड़ो स्टेज ड्रामो जेको वेड़, उन में साईं विलन जो किरदारु अदा कयो। इहो ड्रामो जेको आहे ख़ैरपुर शाह जी हिकिड़ी सिनेमा में थियो, ऐं सिनेमा में जॾहिं साईं पंहिंजो किरदारु अदा कयो त एतिरा माण्हू थी विया ऐं ताड़ियूं पिया वॼाइनि त साईं ॿुधाए पियो त मुंहिंजी अखियुनि मां लुड़क हरी आया, माना लुड़क लड़ी आया त एतिरी आवाम मूंखे चाहे थी, एतिरी मोहबत ॾिए थी। साईं निसार शाह ॿुधाए पियो त अदाकारी वारी फील्ड में मूं कंहिंजी मोहताजी न कई, न कंहिंखे हथ पेर ॿधिया त मूंखे का अदाकारी ॾियो। इहा सभु अल्लाह पाक जी महिरबानी आहे, जंहिं शोहरत प्लेट में रखी करे मूंखे ॾिनी। वतु इज़्ज़ु मन तशा वतु ज़िल्लु मन शशा। इज़त ज़िलत जो मालिक जेको आहे मुंहिंजो रब साईं आहे, अल्लाह साईं आहे। अदाकारी मुंहिंजो ज़रिए मुआश कॾहिं बि न रहियो, ऐं कॾहिं मूं ईअं न सोचियो आहे त माना अदाकारी कंदुसि त खाईंदुसि ऐं ईअं न कयूं त बुख मरंदुसि, इहो कॾहिं बि न सोचियो आहे। ऐं साईं जे जेका तमामु बहितरीनु जेको ड्रामनि में लोई लॼ माना तमामु बहितरीनु हो। ऐं काफ़ी माण्हू जेके दोस्त जेके उहे माना साईं खे चवंदा त बाबा तव्हां जेको आहे धाड़ेल कल्चर पैदा कयो आहे। त साईं निसार शाह ॿुधाए पियो त धाड़ेल असां न आहियूं पैदा कया, परू चांडियो, अलीगोर चांडियो, मोहब शीदी। हाणे इहे जेके धाड़ेल थिया इहे कंहिंखे ॾिसी थिया, उन वक़्तु न असद कुरैशी हो न निसार शाह हो, इहे त पाण ई थिया। उनखे वक़्तनि जो माना कयो ज़ुल्म बरबरीअत जेका सही करे पोइ बर्दाश्त खां हद ॿधी वई, माना वधी वई त पोइ माना उहो पंहिंजा हक़ वठण जे लाइ धाड़ेल थिया। ऐं असांखे जेको किरदारु मिले थो ड्रामे में, जेको प्रोड्यूसर ॾिए थो, राइटर ॾिए थो, असां उहो किरदारु निभायूं था। असां त तबियत में त ओड़ा न आहियूं। साईं निसार शाह ॿुधायो पियो त मूंखे तारीफ़ न आहे वणंदी। मूंखे माना जेको माण्हू मुंहिंजी तारीफ़ कंदो आहे त मूंखे उहा तारीफ़ वारीफ़ न वणंदी आहे त को मुंहिंजी तारीफ़ करे। ऐं ॿियो साईं ॿुधाए पियो त मूंखे मूं में तकबुर न आहे। माण्हू अक्सर करे जेको आहे हुन वटि माना अदाकारी में जॾहिं मथे थी वेंदा आहिनि या पैसो अची वेंदो आहे या मक़बूल थी वेंदा आहिनि त पोइ हुननि में तकबुर अची वेंदो आहे। त इहो तकबुर असां में न आहे। ऐं ॿुधाए पियो त मूं इन फील्ड में सभिनि जी इज़त कई आहे, इन जे करे सभु जेके दोस्त आहिनि, सभु जेके इन फील्ड वारा आहिनि उहो मुंहिंजी बि इज़त कनि था। साईं ॿुधाए पियो त मूंखे माना ब्लड प्रेशर जो मर्ज़ बि आहे। पोइ हिकिड़े दफ़ा अदाकारी कंदे कंदे मुंहिंजो ब्लड प्रेशर जी ख़बर ईअं पई जो मां अदाकारी कंदे कंदे मूंखे कावड़ अची वई। हाणे हिकिड़ो ड्रामो हुजे त उन में मूंखे माना कावड़ अची वियो, मां हुन जज़्बे में अची वियुसि ऐं मां
अॻे जेको हुजे अदाकार हुजे सफ़ा हुन सां विढ़ां पियो, मारियां पियो। मूंखे 10 ॼणा झलनि पिया पर मां क़ाबू न पियो थियां। पोइ मूंखे डायरेक्टर खे जेको आहे हुन प्रोड्यूसर हुन कट कयो ऐं मूंखे चयो त बाबा छा थियो आहे तोखे। पोइ मूं दोस्त खे चयो बाबा मोटरसाइकिल स्टार्ट कर। ऐं सिधो वियुसि डॉक्टर वटि। डॉक्टर खे मूं चयो मुंहिंजी तबियत ईअं थी आहे, मूंखे कावड़ अचे पई घणी। पोइ डॉक्टर चेक करे ॿुधायो त बाबा तोखे ब्लड प्रेशर आहे, तोखे तमामु घणी ब्लड प्रेशर आहे ऐं तोखे आराम जी ज़रूरत आहे, वञी गोरियूं वञी खा। पोइ मां डायरेक्टर खे चयो त अॼु जेको आहे शूटिंग कोन था कयूं, वरी ॿिए ॾींहुं था कयूं। ईअं मूंखे ख़बर पई त मूंखे ब्लड प्रेशर आहे। माण्हू चवंदा आहिनि त एॾियूं रड़ियूं छो कंदा आहियो। मां चवंदो आहियां त तव्हांजो अंदरु सड़ियल न आहे। जे अंदरु सड़ियल हुजे त ख़बर पए त छो थो कयां। मां इतफ़ाक़ी तौर ते अदाकार थी वियुसि, हालांकि मुंहिंजो हिन तरफ़ को बि ध्यानु न हो, न मुंहिंजो को शुरू में इन जी तरफ़ माना को शौक़ु हो। पोइ जॾहिं अदाकार थी वियुसि त माना बसि उन में लॻी वियुसि। पोइ मुंहिंजो वालिद साहब जेको आहे जॾहिं हुन वटि का संगत साथ ईंदी त हू चवंदो त बाबा हाणे हिनखे शोहरत बि मिली, हिन अदाकारी बि कई, फिल्मूं बि कयूं, ड्रामा बि कया, हाणे हिनखे छॾियोसि त हिनखे चयोसि त बाबा ॿेली इहो कमु छॾे, असां सैयदनि खे कोन थो सुहे। पोइ मां बाबा साईं खे चवंदो बाबा हाणे मां न इहो कमु न छॾींदुसि, हाणे मुंहिंजो इहो शौक़ु आहे, बसि मां इहो कंदुसि। माण्हू मूंसां बेहद प्यारु कनि था, साईं निसार शाह ईअं चए पियो, ऐं मां बि पंहिंजे चाहींदड़नि सां बेहद प्यारु कंदो आहियां। साईं निसार शाह ॿुधाए पियो त अहिड़ी का बि ख़्वाहिश न अथमि जो न पूरी थी सघे, त उनजे पूरी न थियण ते को ॾुख ऐं सदमो थिए, अहिड़ी का मां ख़्वाहिश रखां ई कोन थो। साईं निसार शाह गुज़िरियल 30-35 साल जेको अदाकारनि सां गुज़ारिया, ऐं साईं ॿुधाए पियो त मूंखे ईअं लॻंदो आहे त मां ॿियो आहियां, उहे ॿिया आहिनि। माना हुनजी सोच ऐं मुंहिंजी सोच में तमामु घणो फ़र्क़ु आहे। मां माउ पीउ जी वाहिद औलाद आहियां जेको ॻोठ में पैदा थियुसि, ऐं मूंखे ॻोठ सां तमामु घणी मोहबत आहे, छो जो मां हिते पैदा थियुसि, हिते वॾो थियुसि। पोइ हिते ई असांजी माना ज़िंदगी गुज़री, हिते ई पढ़ियासीं। पोइ ख़ैरपुर नाथ छा मां पढ़णु वेंदो हुउसि, ऐं सियारो ईंदो, गर्मी ईंदी, माना त वरी असां गर्मी जा ॾींहं जेके हूंदा ख़ैरपुर नाथन शाह शहर में गुज़ारींदा हुआसीं। दोस्तो जॾहिं साईं निसार शाह जी अमड़ गुज़ारे वई त साईं खे तमामु घणो सदमो थियो, ऐं एतिरे क़दुरु सदमो थियो त माना कुझु साल जेको साईं जेको आहे अकेलो जॾहिं बि थींदो हो त पियो रोईंदो हो, ऐं रोईंदो हो त माना हुनखे ॻोढ़ा पिया ॻणंदा हुआ अकेले में जॾहिं बि वेहंदो हो। त पोइ हुनखे महसूसु थियो त यार किथे मुंहिंजो दिमाग़ु ख़राबु न थी वञे। पोइ हुनखे ईअं महसूसु थियो त यार मुंहिंजो किथे दिमाग़ु ख़राबु न थी वञे, छो जिथे बि तन्हाई में वेहंदो त माना हू रोअणु शुरू थींदो। पोइ पंहिंजी तन्हाई ख़तमु करण लाइ दोस्तनि यारनि सां गॾु वञी वेहंदो त माना जीअं हू ॻाल्हि विसारे सघे, पर उहा ॻाल्हि विसरे न पई। साईं खे जॾहिं बि यादि ईंदी आहे तन्हाई में त अॼु बि रोई ॾींदो आहे। साईं ॿुधाए पियो त मां तन्हाई पसंदि आहियां, सॼो ॾींहुं मूंसां केरु न मिले मूंखे को फ़र्क़ु नथो पए। साईं ॿुधाए पियो त उहो वक़्तु हो जॾहिं मां गुज़ारे वई त माना 1.5 साल मूंखां उहो ग़म न पियो विसरे, ऐं जिथे बि माना अकेलो वञी वेहंदो हुउसि त मुंहिंजा ॻोढ़ा ॻड़ी पवंदा। उन वक़्तु मूंखे वॾी तकलीफ़ आई, उहो सदमो मुंहिंजे लाइ तमामु वॾो सदमो। दोस्तो साईं जेको आहे निसार शाह इंतिहाई महिमान नवाज़ आहे, ऐं यारनि जो यार आहे, दोस्तनि जो दोस्त आहे, तमामु दिलरुबा हस्ती आहे, ऐं हुन में वॾाई तकबुर इहे शयूं त आहिनि ई कोन। जेको बि वञे थो हुनखे इज़त थो ॾिए, ऐं ग़रीब सां ग़रीब माना तर हुजे या अमीर हुजे उन सां माना ओड़े हिसाब सां मिले थो, माना हुन में को वॾाई का तकबुर न आहे। तमामु हसास तबियत जो माण्हू आहे, तमामु बहितरीनु तबियत जो माण्हू आहे। हुन जहिड़ो अदाकार सदियुनि में पैदा थींदो। दोस्तो अल्लाह पाक जेको आहे साईं निसार शाह खे सदा सलामत ऐं ख़ुशि रखे, आबाद रखे, आमीन। दोस्तो मां सम्झा थो हीउ वीडियो तव्हांखे तमामु घणो पसंदि आयो हूंदो। जे पसंदि आयो हुजे त असांजे वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो, दोस्तनि खे शेयर कयो, ऐं कामरान जानी सिंधी चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। अल्लाह हाफ़िज़ दोस्तो।